अरे ई देखा, ए भाई नया साल में नया उद्घाटन हो गई। ई अपन शिल्पा रवीना के साथ नवा एंट्री कौन है भाई? हाय प्रदीप, हाय हाउ आर यू? फाइन वाइन बानी। का प्लान बनवले बड़ा आज के सगरो प्लान कैंसल। तू लोग ना कब्बो ना सुधरबा। अरे कैसे सुधरब, जब नया कपड़ा मिलेला तब पुराना छोड़ दिहल जाला। वैसे तो हमने सब कॉलेज के पोस्टमैन बानी, सबसे पहले चिट्ठी पढ़ी ला। तो चिट्ठी जी हमारा मतलब मैडम जी का नाम गाम पढ़ी आपका? प्रिंसिपल बाड़ा, टीचर बाड़ा कि चपरासी बाड़ा जे नाम गाम पूछा ताड़ा? ए, तोरा सीनियर से बात करे के सहूर नहीं का? हाँ, लगातार रैगिंग वैगिंग लेवे के पड़ी। तनी खोला अपन किताब देखी, नया बाकी पुरान। किताब तक क्लासरूम में खुलेला न त घरे खुलेला। अहिजा हाथ खुल सकेला, खोल के दिखाई का? ना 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 ना, बंद रखा। बड़ी गुस्सैल भी आई शिल्पा। रवीना, हाँ बोला। ई ऐश्वर्या राय हिया का? वो ऐश्वर्या राय ना, रोशनी बाड़ी, गांव से आइल बिया, बड़ी पढ़ाकू बिया। अबे तो तू लोग पिटा जीता अपन लफुआगिरी से। अरे यार ना भाईगिरी ई पढ़ाकू कन्या के ना आज उद्घाटन होई। काहे से कि भाईजान दबंग सुल्तान आ रहल बाड़न, ऊ देखा। कॉलेज में एगो नई रोशनी आइल बा, जेकरा में लखनऊ के नजाकत, दिल्ली की शरारत, हरियाणा के अक्खड़पन बा, बम्बई के अल्हड़पन, अब बिहार के अंगड़ाई बा। अरे भैया, बनारस के सुबह, अवध के शाम बा, और कश्मीर के कौली, और पंजाब के जाम बा। भैया भोजपुरिया छर्रा बिया छर्रा, बंगाल के जादू बा। बस बस बस, इतना तारीफ तो शायर लोग करेलन, शौकीन लोग ना। और हमनी के शौकीन लोग बानी, बुझला? और आज तक ऐसा कोनो मस्ती ना बनल बा जे चंदन के हस्ती के हिला सके। अरे यार, लेकिन ओकर मूरत सूरत ऐसा समंदर बा जेकरा में हस्ती मस्ती आ कस्ती सबके डुबा के बहा ले जाई भैया। ऐसा बात बा? तो ठीक बा, चला चलल जाओ। अपने कॉलेज में आयल नई नवेली ताजमहल के देखल जाओ। चला चला चला। अच्छा तू ऐजा नया बाड़ू? हाँ नया हाँ, बानी हम ऐजा कल है बन। अच्छा सब ठीक बा ना? हाँ सब ठीक बा। ठीक बा। देखो ये लोग कहाँ से अकेले। आज मजा आई ना? हाय अजूबा, ई दुनिया में 7 अजूबा बा। खिंचाई होए कर, लेकिन तोके देख के हमके ई बुझाता कि हमके 8वां अजूबा मिल गई। हमके ई ना बुझाता कि हम तोके मूरत कही की सूरत। हाँ, छू के देखी का? हाँ? का कहलू है? तोहार आवाज हमारे कान में छन से सुनाल है। बाय द वे, माय नेम इज चंदन शर्मा, सन ऑफ शिव नारायण शर्मा। पहली बेर हम कोनो लड़की के सामने दोस्ती के हाथ बढ़ोले बानी। हमसे दोस्ती कैला। स्टूडेंट तो स्टूडेंट, यहाँ के चपरासी, यहाँ के प्रोफेसर, यहाँ तक के यहाँ के प्रिंसिपल भी तोरा से रोज गुड मॉर्निंग और नमस्ते करी हैं। हे, अगर हम दोस्ती के हाथ बढ़ावे जानीला ना, तो हाथ पकड़ के खिंचहू जानीला। हम ऐजा पढ़ाई करे आइल बनी, दोस्ती करे ना। पढ़ाई करे आइल बानी। सही कहा तारा। ऐजा जे पढ़ाई करे आवेला ना, सबसे पहले चंदन शर्मा से पढ़ेला। तू मेडिकल की पढ़ाई करे आयल बाड़ू ना, तई बतावा कि दुनिया में सबसे पहले मुर्गी आयल कि अंडा? हाथ मिलाला रोशनी, ऐजा के दबंग बाड़न। ये तो हर रैगिंग कर रहा बड़े। रैगिंग? अभी बताओ तनी। चंदन लागत बा प्रोफेसर से शिकायत करे जात बा। चंदन भैया, पहली बार तुम्हारी कॉलेज में इतना बड़ा बेइज्जती भइल बा। अरे यार, जब ये मछली तालाब में आई गई बा, तो एक न एक दिन जाल में तो फंसबे करी। हाँ? सही बात बा, छोड़ी ना। चला जाल में फंसावल जाओ। बिल्कुल, चला चला चला।
कहाँ जा रहल बाड़ू? प्रोफेसर साहब से शिकायत करे? हाँ? जब केहू सड़क पे लहरा के चलेला ना तो ओकरा से कहल जाला, क्या सड़क तेरे बाप की है? तो लो मैं कहता हूं, ये पूरा कॉलेज मेरे बाप का है। किसके बाप का है? भैया तुम्हारे बाप क्या? हाँ, और यहाँ के हम रॉबिन हुड हैं। सही कहले। यहाँ के हम जख्म भी हैं और मरहम भी हैं। तोरा से दोस्ती के हाथ बढ़ोले बानी, मान जा, माफ कर दे। बड़ा नाम कर रहल बड़ा ई कॉलेज के भी और अपना बाबूजी के भी। अपना आवारा गर्दी के चक्कर में 2 साल से ई कॉलेज में फेल हो रहल बड़ा। तहरे जैसन मजनुआ और लफुआ के चक्कर में गांव देहात से लोग अपन बेटी या बहन के ई कॉलेज में एडमिशन करवावे से डर रहल बाड़न सब। चुपचाप क्लास में चला, न तो हम भूल जाइब कि तू ई कॉलेज के ट्रस्टी शिवनारायण बाबू के लड़का बड़ा। सुनाई नहीं खे दे? क्लास में चला। रोशनी चौधरी नाम है ना तहार? जी सर। हम ई कॉलेज में मेडिकल साइंस के प्रोफेसर जगदीश प्रसाद वर्मा। सर। हमरा के मालूम बा कि तहार एडमिशन ई कॉलेज के प्रिंसिपल गिरीश बाबू करवाइले बड़े। जी। बड़ा होनहार स्टूडेंट बाड़ू, बड़ा नाम सुन ले बानी। थैंक्स। हमरा तहरा जैसे स्टूडेंट के बढ़ा के बड़ा खुशी मिली। तू तो जिला टॉप भी बाड़ू। और एक बात, जी। ई कॉलेज में केहू से डराए के जरूरत नहीं है। मन लगा के पढ़ाई पे ध्यान दी, ठीक बा? जी। आवा क्लास में आवा।